اسمیں محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم جی برکت سلم جی رحمت انحمت ان جی عظمت سبحان اللہ اسان جی زبان ان کے کا طاقت نہ ہے بیان کرن۔ انہ جو شان مقام رب تبارک شرد. و تعالی قرآن مجید فرقان حمید میں <تصفح> حضرت آدم علیہ السلام کے جنہیں زمین تے موکل ہو اے ہزار ہا سال حضرت آدم علیہ السلام سلام روندہ رہا روندہ پر مہربانی کون پی تھے ایک دفعہ حضرت آدم علیہ السلام کے ذہن تے اچی آقا کریم صلی اللہ علیہ وسلم جو اسم مبارک اے رب کریم جی بارگاہ میں ارض گئے یا الہ العالمین تو کہ واسطہ محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم جو موتے مہربانی ان ہی وقت مہربانی تھی اللہ تبارک و تعالیٰ فرمایا اے آدم تم بدھائے ت سیوں ان محبوب جے جی متعلق توہے بدھا کہ محبوب جے جی اسم جے جی متعلق توہے بدھاؤ کہیں حضرت آدم علیہ السلام عرض یا الہ العالمین جنہ جنت جو سیر کرائے وی त जन्नत जे दरवाज़नि ते ॾिठो त लिखियो पियो मोहम्मद उर रसूल जन्नत जे वणनि जे पननि ते ॾिठो त लिखियो पियो मोहम्मदुरह हुरनि जे निरड़नि ते ॻिचनि ते ॾिठो त लिखियो पियो मोहम्मद ऐं क़्यामत जो ॾिहाड़ो हूंदो नफ़्सा नफ़्सी जो आलम हूंदो वाहिदुकार पंहिंजे कहारियत वारी सिफ़त में हूंदो को बि रब करीम जे आॾो ॻाल्हाइण वारो न हूंदो اللہ تبارک و تعالی صد کندو محمد صلی اللہ علیہ وسلم سبحان اللہ سبحان جن اللہ جنہیں اللہ کریم صد کندو محمد صلی اللہ علیہ وسلم تا دنیا میں جن جا بھی نالا محمد صلی اللہ علیہ وسلم ہوں دا وہ سب تھی بھی رہن دا अलाह कर ई फ़र्माईंदो मूं सॾु त पंहिंजे महबूब मुहम्मद सलाह सलम खे कयो पर अव्हां सभिनि जा नाला मुंहिंजे महबूब जी निस्बत मोहम्मद आहिनि ऐं अवां सभिनी खे जहनम खां निजात ॾियां थो छुटकारो ॾियां थो तव्हां सभु जन्नत में हलिया वञो ऐं मां अव्हां खे पंहिंजे नाज़रीन खे हिकु बहितरीनु वज़ीफ़ो जेको बुज़ुर्गनि जो आज़मायल नुस्ख़ो आहे ऐं असांजो हज़ार हाम तबा आज़मायल नुस्ख़ो आहे अगरि कोई औलाद खां महिरूम आहे ऐं कंहिंखे औलाद नथी थिए औलाद जी नेमत खां محروم आहे उहो दिलि जो पको सचो इरादो करे त मूंखे औलादु थींदी त मां उन पंहिंजे पुट जो नालो मोहम्मद रखंदुमि भले हुनखे केतिरा साल औलाद न थी आहे इहा निज़त कंदो मूंखे औलादु थींदी मां पंहिंजे पुट जो नालो आका करीम सलाहु आली सम जी निस्बत मुहम्मद रखदुमि उन ई साल महिरबानी थींदसि थी। तो मोहम्मद सलाहु आली जे इस्म जूं वॾियूं बरकतूं ऐं रहमतूं आहिनि उन ते ॻाल्हाइजे त काफ़ी वक़्तु गुज़रजंदो